प्रसन्नता ठारे गो राजा राम राम सीता राम मधुर बादल घन श्यामले मधुर बादल घन श्यामले राजा राम सीता राम खाइले सच्ची मीठा राम नाम भाई और सब मीठा इना मिलुच सब मालिया इना मिलुच सब मालिया इना मिलुच सब मालिया सब कथा बापा माने माँ माने राम नाम हमको बहुत मीठा लगसी जेंता और सब मीठा लगसी हमको राम नाम सेंता मीठा लगसी आ गोटे विशेष सूचना आसंता 23 तारीख 25 तारीख आमर बरपाली पाखरे कुम्हारी रे आज्ञा माने राम मंदिर प्रतिष्ठा अछि 3 दिन आमर प्रोग्राम अछि 23 24 25 आमर कुम्हारी रे बरपाली पाखरे अछि रेमता पाखरे राम मंदिर प्रतिष्ठा अछि भगवान पर आशीर्वाद लाभ करमा जेन माने आसबे भगवान पर आशीर्वाद लाभ करमा अरे नहीं खाएले करो बटा भाई और सब मीठा दिल के मांगो गुटा गुटा राम नाम भाई और सब मीठा धइले पुंडाई बलसे प्रभु मने गला जीवन रखी हनुमान को पोछते अयोध्या ठाकुर कह पुत्रवती सीता को प्रभु अचानक की अवस्था प्रभु से भल प्रभु कह अचानक संदेश तेबे सुन प्रभु सिंधु लंघी मात्र चाह कली लंकापुर लंकापुरे प्रवेशी पहुंचली अशोक वाटिका मध्य अशोक वाटिका प्रभु सिंसपा वृक्ष मूले बसी माता बई देही नयनरु थर थर लुह गड़ी जाउछि माता को पिगे उठर प्रभु सब अनर्थ हेई जीव प्रभु अनर्थ हेई जीव दीवानिसी प्रभु तुम पुण्य नाम दीवानिसी प्रभु तुम पुण्य नाम पहरा दी तुम ध्यान ओ बाट पराए छंदे दिन राते प्रभु
लोचन जुगल निज चरण रे चाबी परी छंती दे केउ बाटे आओ पंच प्राण वायु पारिबना पलाए रावण कुमारी माँ को धारी रावण कुमारी माँ को धारी मेया सीमा यही मथामणि दे कही छंती माता मासे न गले गो प्राण प्रभु हे प्रभु हे प्रभु हे प्रभु हे मथामणि देखी प्रभु हृदय लगाइले कहीं छाड़ी चले गलो बईदेही गो भले केते मना करुथिले न যাব নবাসলো অলি করি আসিল মো সঙ্গে 14 বরষ জনক রাজার গেলে ঝিও কেউ আড়ে চালে গলো कौशल्या राणीर सुना बहु गो मते एका करे गलो कहा मुख देखिलो बनवास काटिबे 14 वर्ष बनवास किपरि सहिबे किए मोर पाद पूजा करिबलो सीता किए फलमूल खुआई देवलो मते देख रे लक्षण देख मथामणि देखो सीता देछि संत करे लक्षण देख केते मना करिथिले छाड़ी न आसिबो कुटीर रे रखी पलाई आसिलो काहि गला सीता मोर आड़ी देरे लक्षण काहि गला जानकी रे आड़ी देरे लक्षण केशवास असंभाळ भूमि रे पड़िले जानकी जानकी उच्चरे कांदिले आगो बई
গোপী তোপরে উপকারে মোরে সুর নরমণি কেহি নথিবে সংসার শুণ হনুরুণ তোর নপারিবে সুঝি মনে মনে বিচারে রে পারুছি তো বুঝে মাগ মাগ হনুমতে মাগি ঘেন বর যাহা ইচ্ছা সসমানে প্রদানিবে তোর পুত্র প্রভু আজকে বড় উপকার প্রভু অচানক সন্দেশ প্রভু প্রভু মন ইচ্ছা মাগি কেন প্রভু আছে রামচন্দ্র ততে মাগ মাগ বীর মাগ মাগ বীর চাহা হৃদগতে নিশে দেবী ততে নিশে দেবী ততে মন ইচ্ছা মাগি কেন প্রভু মো তো গোটিয়ে বানর জাতি প্রভু এই সোনা রূপা অলঙ্কার এসবু গুড়াক মোর কোণ ହେବ প্রভু পুত্র খালি মতে এতিকি আশীর্বাদ কর তুমরি রাম নামକୁ জপি জপি ମୋ ଦିନଟି ସରି ଯାଉ ପ୍ରଭୁ ଏତିକି ତବ ଚରଣରେ ପ୍ରାର୍ଥନା ମୋର ପ୍ରଭୁ ଏତିକି ତବ ଚରଣରେ ମୋର ପ୍ରାର୍ଥନା তথাস্তু প্রভু পুত্র হরি প্রভু মু ততে আশীর্বাদ করছি পুত্র প্রভু সদা সর্বদা অমর হি রহি প্রভু সমস্ত প্রাণীଙ୍କ সংকট হরণ করিবু তো নাম ହେବ সংকট মোচন প্রভু ଯେଉଁ ପ୍ରାଣୀ ତୋ ନାମ ଧରିବ ସେ ମତେ ପାଇବ প্রভু ଆଉ ଯେଉଁ ଜନ ମୋ ନାମ ଧରିବ ସେ ତତେ ପାଇବ ପୁତ୍ର প্রভু ଚାଓ ପୁତ୍ର ମୁଁ ତତେ ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛି ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ପ୍ରଭୁ ସବୁ ତୁମରି ଲୀଳା ପ୍ରଭୁ ସବୁ ତୁମରି ଲୀଳା মা মানে হুলাহুলি পুত্র হনুরে প্রভু ସମସ୍ତ ବାନର ସୈନ୍ୟକୁ ଏକତ୍ରିତ କର প্রভু ଆମେ ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଯିବା କିପରି ମୋ ଜାନକୀକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ସେହି ଉପାୟ କରିବା ପୁତ୍ର যথাজ্ঞা প্রভু মন ভজু থারে মন জপু থারে রাম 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 তারে রাম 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 ভজু ছিলে রাম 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 ভজু ছিলে নদন্তি বুকাল জম নবজু তারে রাম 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 মন ভজু তারে মন জপু তারে রাম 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 জয় শ্রীরাম